जुडो तोड़े भरपासे वारनि स्टाफनि ते भलारो महीनो रमज़ान शरीफ़ शुरू थींदे ई अघ चोट ते चाढ़े पूरे तालके जे जुडो में महांगाई जो जिन काबू में अची न सघियो। वापारियुनि ऐं दुकानदारनि रमज़ान जे भलारे महीने जो एहतराम न कंदे खाधे पीते जी सभिनी शयुनि जहिड़ोकि फ्रूट भाॼियुनि गोश्त मच्छी अटो खाजरो तेल खंड ऐं चांवरनि जा अघ पिणु चाढ़े छॾिया आहिनि, जॾहिं त वापारियुनि ऐं दुकानदारनि जे अहिड़े हिक हटी खां पोइ बि इंतिज़ामिया घूर निंड पियल आहे, जंहिं करे ग़रीब ऐं पोरियत तबिको सहरी ऐं इफ़्तारी पाणी ते करे रहियो आहे। सियासी समाजी धुरियुनि डिप्टी कमिश्नर मीर प्रकाश एसी जुडो ऐं मुख़्तियार कार खां मुतालबो कंदे चयो आहे त वापारियुनि ऐं दुकानदारनि ख़िलाफ़ सख़्त क़दम खणी महांगाई ते कंट्रोल कयो वञे, जीअं ग़रीब अवाम खे कुझु न कुझु रिलीफ मिली सघे।